ये लग है ना, बन जाणी थी रोटी। हैं? न्यू कोनी बेरा, थ्रेसर लाग रह्या सै, गेहूं कढ़वाए सै। तो मैं भी तो गेल थी, मन्ने के घरां छोड़ के जा रहा था, मैं काम ना करूँ थी के? पर तू गेल थी तो पैल में जाके रोटी सेक लेंदी। मैं मशीन सूं, मैं लुगाई थोड़ी हूँ। गेल तो तेरी गेहूं कढ़वाई है, ठीक सै, फेर बोला ये सांभ दे, पैर सांभणे। अरे पैर सांभे पाछे लिकड़ लिया, एक बार रोटी गई। लिकड़ आगी, मन्ने कही थी, मन्ने कही थी, मैं कही धास रे तो पाछे भी पाड़ लेंगे, फेर पाड़ लेंदे, लेकिन ना। रहण दे। रहण दे। वह सारी खेत में तो लोग पाड़ के ले जा, और मैं के बालूंगी फिर, कड़ साल काढूंगी। हाँ? ना दिमाग खराब कर ना। एक बात बताऊं? हाँ। खाली भी दमड़ दमड़ करदी आंदी इतनी दूर तै। जा एक भरोटी गेल ले आई, अर न्यू आस्ता आस्ता आ जांगी। टेम देख्या कर, सवेरे किस टेम गए थे? पहले तो गेहूं कढ़वाए थ्रेसर पे, गर्मी में जी लिकड़न लाग रह्या, आ जाए इब। मेरे तै तो किमे घणा ए ब्योंत सै तेरा, आगी बात समझ में? फेर भी मर्रू, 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 मर्रू करी जा, के नाज का सारा चाल है जमा। अरे तो भूखा मरे है पेट, के करूं? मैं के तो हलवा खा के जा रही थी, मैं भी तो तेरे गेल लिकड़ी थी, मुंह अंधेरा 3 बजे। अरे तो तन्ने भी तो कहूं सूं मैं। मैं गाम में तमाशा ना दिखाओ। ये भरोटी ऊपर और गिरवा दे आया हुआ, फेर कोना बड़ा माँ आवे तू। कसूता काम सै तेरा तो। ठीक है, संगवा दे इन्ने, एकली लागी रहूं। आड़े पहली राखी है। देख ले। निन्नो ले निक बे। जरड़ी बिच्चा सा माणस है, मैं गेरती हूँ, खा खा भरोटी। इस पर नहीं होंदा किन्ने। ना ये अच्छा आदमी पल्ला पड़्या। काम का ना धाम का, खाऊ खाऊ। मार दे इसका धक्का। इब राजी। हो रही है राजू। इब तो चाल है। उन्हें कह दी प्रकाश आले ने, सान ने, वो जो काट रखे ना डासरे, न्यू कह ट्रेली में घाल दे, सूखे पा सारी उड़ जाएंगे, गड़बड़ ना हो ये। हाँ, जा ठीक सै कह दूंगा। फिर गैस भरवांदा भी रहोगा तू। चाल बे, टिकड़े ना खुवाइए आज। चाल। चाल अक ना चाल। ठीक है, ठीक है। के बात रे, बुहारी भी कोनी काढ राखी रे, बर्तन भी पड़े हैं। यो काम दिख गया? सीळा चूल्हे बैठी की। यो काम दिख गया था, मैं झाड़ू ना काढी, बर्तन ना मांजे। लुगाई आले काम तो छोड़ दो, जो थारे तै काम की कही थी ना, वो कद करोगे? भाई, मैं तो मेरे लिए काम करण लाग रहा हूँ यार। ये एक भैंस देख के आया हूँ, बढ़िया रुपये में बिक जाएगी। यो काम तो थारे याद रहा है, मैंने एक काम की कही थी सिर्फ, मन्ने शॉपिंग करवा दो, ठीक है? एक तो थारे तै रोज रोज कोनी कहती, एक आधी बार कहूँ, वो थम टाल दो। अच्छा, न्यू ए रूसी बैठी है के? काम में से करा के तुमने। अच्छा, तो या बात तो पहला बता देंदी तू। मैं रूस रही हूँ, मेरे तो सामान दिवा के ल्याणा है। याद कोनी थारे? मेरे कड़े याद रहती है छोटी मोटी बात। थारे खातर बहुत छोटी है। अच्छा, तेरे खातर बड़ी है? हाँ, बड़ी तो है। इसी मैं रोज कोनी कहती, साल 6 महीने में कहूँ एक बार, जिद भी को दुआ ने। तो इब के करना है? चलेगी के अक लेक्चर देगी? चलो। तैयार बैठी सै। न्यू कोनी घर माणस आया है बाहर तै, भूखा प्यासा, किमे पूछ ल्यूं, झूठे मुंह तै पूछ ले। इब रोटी खुआ दी ने, रोटी खांदे साथ फिर जाएंगे बाहर ने, फिर आओगे सांझ ने वही 6-7 बजे। तो एक काम करो, पहले मन्ने सामान दुआ ल्याओ। मन्ने बेरा है, तन्ने सोचा यो भूखा जागा ना, तो उड़ै किमे न किमे बर्गर वर्गर, पिज्जे पज्जे, पानी पता सरिये चालेंगे। क्या बात है, सही कहा। बेरा है थमने। मान के रहा। तो फिर मैं न्यू ही रूसी बैठी हूँ। तो नहा तो लेण दे, नहीं तो न्यू कहेंगे अंगूर गेल्यां लंगूर सै। तो एक काम करो, मैं पाणी घाल लूँ, थम नहाओ इतने। हैं? मैं पाणी घाल लूँ, थम आ जाओ कपड़े लेकर। ठीक सै। ठीक। कसूती लोग। जल्दी कर लियो कदे। अरे दुखी। फिर से घेर दे। ए, म्हारे घर जम्मा ए ऊपर तै या गर्मी। अर यो देख, एक खेत में मीटर तो लगवाणा था, जितना गंदा काम इन बिजली वाले का है, इतना तो कौन सा महकमा का भी कोनी। छह पे एप्लीकेशन लगा ली, लेकिन न्यू कोनी है कि यो मीटर लगवाया वहाँ। बस खराब माटी हो रही, कदे तो उनके खेत में तो पाणी लेणा पड़े है, कदे उनके तो बिजली लेणी पड़े है। हे परमात्मा, इन बिजली वाले का तो गोली काढ दे मैं कह। ओहो, डट जा डॉन है, किसका गोली मारेगा? डॉन है, यो 20 किलो का बंडल ठा के ल्याया सूं, उनके खेत में तो पाणी कोनी लिया था, हैं? घंटे पहले तो मर्रू मर्रू करे था, दो टुक तेरे भीतर लमके जा सै, तू खलीफा पाए के जा सै। अरे तो काम तो करना ही पड़ेगा स्याणी, करूं के? तो अपने हिसाब तै करेंगे। एप्लीकेशन पे एप्लीकेशन लगाण लाग रहा, कर देंगे ससुरान, करने होंगे उस दिन। हाँ, कर देंगे। छापा मारेंगे ना जब देख, बता देंगे। वो तो देखी जागी, लेकिन देखी लेना, पाणी नहीं देवांगे तो खावांगे के? ओ, ताऊ मांगे पूछ लेता फिर। वो मांगे ऑफिस आए हो रहा, दो तीन बार तो दिया था, पाछे नाट गया। हैं? कह दे न्यू कह ताऊ एक बोर देख ले, न्यू कह हमारा मीटर का काम लग जाए इतने। अरे वो भाईचारा थोड़े दिन काम आया करे, पाछे ये भी नाका काट ले सै। हिंड में कती बाप बनाणा पड़े सै। ले फेर कह के देख लूंगा। अच्छा, मैं नू कहूँ थी, देख इब यो ना लामणी आला काम भी हो गया, दाणे भी घर के भीतर सुथरी ढाल पड़ गए हैं। इब आगली फसल नू 15-20 दिन का तो गैप दोगे, पाणी पुणी लाओगे इतने। मैं मेरे घरां जा आऊँ सूं, कै साल हो गए गई ने। बावली बात नहीं करया करे हैं, आई बात समझ, के करे घर ने, अपने घर ने काम थोड़ा सै के। अच्छा, अगले ने ब्याही थी, बेची ना, ठीक, वो घर ना सै मेरा। अरे तो पहले भला मेरी माँ बीमार सै, वा माँ भी भगवान ने प्यारी हो ली, साल तीन हो गए, सेवा मन्ने तो खूब करी, हैं? भला इबर उठ जा, माँ बीमार सै, ना जाणा, ना जाणा। अरे इब भी नाटै सै तू। अरे घर जिब्बे अच्छा लाग्या करे, जिब माँ बाप बैठे रहे, ठीक सै, भाई भाभी किसे कोनी होंदे, क्यों बावली हो रही सै, अपना खा अर कमा। बावले हो गए तम, किमे भी बोलो सो, थारे छोरी होती, नू कह देंदे, अक भाई माँ तो मरगी री, मत ना आइए। नू तो देख के कही जा है, लेकिन अपना काम कितना रहा? जाम री सूं उस घर में, बचपन खेल्या सै मन्ने उस आंगण में। याद मेरे भी आ मेरे घर के, तन्ने तो हाय काम, हाय काम लाग री सै, नौकरानी थोड़ी सूं मैं। तू सीधी सी नू कह दे, मानूं कोनी, जांगी। तो मैं तो इस बार जांगी, बिना ये बात की बात ठाई तो कोई काम भी कोनी, 10-15 दिन, 2-4 दिन हांड आऊंगी। मेरी बात सुन ले स्याणी, बिना बुलाई जाओ ना तो उसकी कदर कोनी होया करे। तन्ने वा बात तो सुनी होगी, पार्वती भी गई थी अपने घर ने बिना बुलाई, ले ले के बनी थी। डट जा, वे भगवान थे, उनकी करेगा बराबरी तू। अरे एक बात बता, मैं कोई मेहमान थोड़ी सूं जो मन्ने न्योता दे के बुलाओगे। मेरा घर, मैं जाण आली, मेरी भाई भाभी। चल जाइए, मेरे गेल बहस ना कर, आड़े का तो मैं देख लूंगा, तू मानना तो सै कोनी। अरे 70 काम हो घर में, वो बेचारे कड़े फोन कर दे, हांडे थे, उन्ने नू बेरा छोरी ने आणा होगा तो अपन आ जाएगी। देख, आज तो मन्ने भी टाइम कोनी, तड़के तन्ने छोड़ आऊंगा अड्डे लग, ठीक सै? आ जाइए, चलांगे। अरे गेली चलेगा के? काम करणा होगा तो मेरे गेल गेल आवेगा, घरां जाएगा तो मेरे गेल गेल जाएगा, और जब मैं ना आऊं तो क्या हो तेरा ढूंढ का ताला लागे ताला। स्याणी, छोड़ के तो मैं आऊंगा, और कौन छोड़ के आऊंगा? खूगी तोर किते, इस बहाने मैं ही फेट आऊंगा। देख्या, इब तई तो नाटै था, इब देख कुकर बींद के लाल पड़ी सै। कोई बात नहीं, जब तमने मिल के आणा है ना, तो चाल पड़ियो मेरे गेल। और बाकी खूण खाण की ना सूं मैं, सारी उम्र कह दी मन्ने उन राह पे, इब खूं थी के भला? तन्ने बात तो कदे ऊपर आणे कोनी देणी, हैं? नू क्यों करूँ, फिर मन्ने लुगाई कुण कह देगा? हाँ, ठीक सै। आ गई जीजी। आ गई। वो ठीक सै? हाँ, मैं तो ठीक। के बात है? दरवाजा भी नहीं खुला, घेरा के कुत्ता ले, बिल्ली ले, बेरा ना के बड़ जा। मैं ना थारी बाट देखूं थी। अच्छा। हाँ। क्या बात है? बैठ जाओ। मैं बैठ गई, ले बैठ जाओ। बैठ जा, घटे चल लूं मैं तो। ये बजाओगे के? चाह पाणी तो पीते। और ही चाह पाणी, तन्ने बेरा कोनी पाणी लागण लाग रहा। भाई राम राम। और ठीक सै? हाँ, एक बात आओ ने, नू तो तुम कई दिन में आओ हो, थोड़ी देर बैठ जाओ। टाइम कोनी आई बे, इसने के बेरा कोनी। तखत ले आई सूं। अच्छा, हाँ जीजी, चाह पाणी पी लेण दे एक बार। पाणी का उसरा सा सान है। ठीक, जाके संभालूंगा, ये भी तो चलना है। चल, ठीक। तो फिर वो किमी सांझ डट जाण दे। अरे भाई। तो कोनी, फेर मारूंगा चक्कर। अरे किमी मेहमान नवाजी मौका दे दे। ठीक सै, मन्ने बेरा आई, मैं एक बार बातां लिया पाछा रख के मानेगा। जा हूँ मैं। ठीक। शुक्र मना ते ले आई, ना आवे कौन था। बैठ जाओ रे, क्यों खड़े होगे? और ठीक तो है ना भाई? बहुत बढ़िया, तन्ने देख के और भी खुश मैं। रे मन्ने देख के तो खुश कोना तू, ना कि ये दिन आणे तेरे भाई। अरे माँ बाप पे मरे होंगे, तू तो जीवा जागा है, सुथरा बस रहा सै, राम ने अच्छे दिन दिखा रखे सैं। करड़े काम हो गए भाई, छोरी की शिकायत पहले भी नहीं थी, आज भी नहीं सै। हाँ तो फिर तू भी पहले इसा ए था, आज भी इसा ए, तू फोन तक कोना करता। हाँ, ये मैं उसा ए हूँ, देख, ये बुढ़ा हो गया तो, हैं? तेरे मजाक खत्म नहीं हो भाई रे, जब तू बुढ़ा हो जियो और जब तू कते खाट पकड़ लियो। जीजी, फोन थारे पे कोनी, थम ना कर ल्यो। ए भाभी, ए खेती का तने बेरा ही सै, खेती में जे रवां सां, सांझ देखा ना तड़के ही देखा। और वो भी के फोन करना, मेरा के हक कोन्या उरे, मैं तो दाऊं आई अपना हक ते। सही कहो या बात। मन्ने नू थोड़ी सै, कोई आए पा धक्के मार देगा। या तो सही, एक काम करो हूँ। हाँ। मैं किमे बिस्कुट बास्कुट लिया हूँ। लियाओ तो। देखे, इसा दुश्मन ले लियो, मैं बड़ी नहीं हूँ, बाहर लिकड़न के बाद लेटो। ओ, तो फिर बात कर लेंगे। अरे, फिर हम डटोगे। फिर तू नुआ की सूखी चाय प्या दी। पाछे पींदी रही। या तो मैं कहूंगी। हाँ, ठीक सै, मैं ले आऊं। बैठ जा भाभी। और तने तो दाऊ राखा सै ने। मन तो सही, मैं तो सही मौज में सूं। थारी सुनाओ तुम। हाँ, तो दिखे ऐसा कि बनी ठणी गुड़िया सी बना राखी सै, देख। और के, और घर में सब ठीक ठाक है? ठीक ठाक सै। ठीक ठाक तो क्यों दे भाभी, अब मेरी सासू जाए पाछे सुन्ना सा लागण लग गया घर, हैं? ये दो जने सां, यो खेत में चल्या जा सै, एकली के वो घर भी खाण ना आवे उड़े घर। या बात तो सही कहा जीजी, मैं भी घर तै कितनी कड़े जा फिर। और के लिकड़ा है, मेरा तो जी ना लागा, मैं तो करूँ काम और खेत में ही हो लूंगी लेकिन। ए गैल लड़ कै सारा दिन काट दूंगी। ये तो फिर कै दिन खातर आगे डटते होगे? ले भाभी, इब तो डटूंगी। ठीक है, नाटै था, बोला काम का टेम सै, पाणी लाणा, मैं कहा लाता रह अपणा पाणी। सही कहो। मैं तो साल 3 हो गए जब तो नुकरी गया, मेरी माँ बीमारी पे कोन जाणा। अब भाई माँ भगवान ने कोन्या ठीक करी, ठा ली। जीजी, कई दिन हम आए हो, ये तो डटते होगे। हाँ भाभी, दम रुकूंगी, इब का तो मन लगा कर रज कर फेर जाऊंगी। जीजी, थारा घर सै, थारा मन करे उतने दिन डटियो। और के, ये कहवैं थे, बोल्या फोन आया नै और किमे नै, न्यू अगले के एकदम छाती बजा के बैठे। मैं कहा मेरा घर है और मेरा तो भाई पे भी आकर सब क्या है पे कि मैं क्यों ना जाऊं, मैं कहा के बुलाणी है मन्नै। सही कहो जीजी, न्यू है, मेरे पे फोन कोन्या, मैं फोन करूँ तो थारा भाई आधे दिन तो घर ना रह है और कदे भी बाहर ना रह है। समझूं सूं भाभी मैं, जब बे तो मैं कोई नाराज होया करूँ, यो सदा ते इसा सै। यो न्यू है ना, मामे बुआ सारे उलाहने दिया करे, बोला यो छोरा याद कोन करे, फोन फान का कोन्या इसनै घणा और दिखणे लाग रहे थे। हाँ। 2 मिनट को बैठे ना, बताओ। कोई ना, ये भी इसका चा चढ़ गया, बेबे इतने दिन में आई है। और देख, तो थारे खातर ना नमकीन बिस्कुट लेने गए। जब ये तो, वे दे भाण भाई के ब्याह पाछै चा न्यारे हो। सही कहो। तो चाय बना दे थारी तो। हाँ, चाय बना दे भाभी, चल भीतर बैठ। आ जाएंगे, आ जाओ तुम भी। घाम आ रहा है और तो। ये खाट का वो, ये टूट जाएंगे, करड़े हो के। इन्हें छाया में घाल लिया कर। घाल लूंगी इसमें भी। आंदे साथ शुरू हो गए जीजी थम भी, है ना? भाभी है, मैं ताई बाला कान जाके आऊँ, आ लूंगी थोड़ी देर में। हाय राम, देख क्यूकर नलकी गेर राखी सै, क्यूकर थोड़ फोड़ मचा राखी सै। कित जाओ जीजी? ताई बाला कान जाके आऊँ सूं। फिर उनकी तो अपनी तो लड़ाई हो रही है ना? लड़ाई हो रही सै? और के? ये तो एक बात बता भाभी, बराबर ये तो लड़ाई थारी, और फिर भाई बोलना बोलोगे तो ये थारा। छोरी छापरी तो गाम साझली होया करे भाभी, मेरी के लड़ाई होती बता। न्यू है सालू, थारा भाई नै बेरा लाग गया ना, तो छो में आवेंगे। कुछ ना कह भाई, भाई मन्नै भी जाणे सै, अर भाई नै न्यू भी बेरा सै कि माँ तो है कोनी, मेरी तो चाची ताई है माँ बरगी। न्यू बताओ, थमनै लागै वा थारी माँ बरगी है, उनकी छोरी आवे तो कदे ना आवे। देखो, उनकी करणी उनका गेल सै, मन्नै तो यो ही मानना, देख मेरे खातर सारी बराबर है। अरे भाभी, देख छोरियां पे पाबंदी ना लाग्या करे, ठीक सै? हम तो देख 3-3, 4-4 साल में गाम के रुख देखां, अर फिर आके झगड़े में पड़ जावां। देख लो सालू, थारा भाई के हलकाई हो न्यू तो देख, उनकी छोरी तो आंदी कोनी अर थम जाण लाग रही हो। कुछ हलकाई कोन्या होंदी, मन का बहम हो सै, मैं तो थमनै भी न्यू ही कहूँ सूं, क्यों लड़ाई झगड़े कर कर रहो, गाम नै तमाशा दिखाओ, चार घरां का तो कुणबा सै, मिल जोड़ के रहो तो गाम भी न्यू देखै, हाँ भाई, अड़ में तो इसा है जे कोई बाहर का बोले कोना। और तू मन्नै ये तो छोड़, तू मन्नै न्यू बता। देखिए, ये सारी तो ठेठू ठेठ सीमेंट पाट रही है, हैं? इसी के झाड़ू काढ री, नलकी नै तोड़ के गेर राखी है, इन्नै फुटोड़ी इतना बाल्टी धर राखी सै। एक बात बताऊं भाभी, मेरी माँ ही तो गई सै, घर का ऐसा तो बुरा हाल मत ना करो। मेरी माँ थी ना, जब आंगण में सुई पड़ी पा जाया करती, और अपणे तो कोई डांगर नै, खेती का काम नै, घर घर का है, तन्नै ध्यान ते करा कर थोड़ा। जीजी, काम तो मैं सारा करूँ सूं, और देख लो के टाइम हो जाए, 12 बजे है मन्नै, और यो फुट्टा टूटा पड़ा है, यो मन्नै फोड़ राख्या है, घणे दिन हो गए इसनै तो, कितना पुराना हो रहा है, फुटेगा तो सही है। भाभी, दोपहर तो होएगा, बात तो या सै ताम उठो सो वारी, लुगाई का उठना बताया सै 4 बजे, 5 बजे, उठ के दमड़ दमड़ काम करे। अर यो तो सारा घर का 2 घंटा का काम कोन्या होंदा, अर फिर पूरे दिन के काम सै, अपणा नहावे धोवे, आराम तै सोवे, अर दूसरां नै सुथरा लागे। वो कह्या करे ना बड्डे बुड्ढे, बोला काम करे अपणा अर संगवाया लागे दूसरे नै। जीजी, थमनै एक दिन आए हुए है और इतना थम करण लाग गए कि यो कर ले, यो कर ले। मैं तो तेरी भलाई की कहूँ सूं। अच्छा कर ले जो काम करती, मैं जाऊँ ताई कानी, हैं? ठीक सै, रुके थम मानो हो, जाए बिना के। देख ले, कितनी बार कही है, एक तेरे भाई की हलकाई हो, हलकाई हो, क्या ना मानना थी, उनने किसे या भी मांज लूं इसने। हाँ भाई। मैं न्यू कहूँ थी, 2 दिन हो गए मन्नै आई नै। बेचारी भाभी एक टांग पांडै, कदे यो काम करे, कदे वो काम करे। अरे समझूं सूं मैं, माँ सासू घरां ना हो ना, तो बहू पीहर ना जा पाया करे। इब तो बावला मैं आ रही सूं, इसनै हंडा ल्या 2-4 दिन। 2-4 दिन हंडा ल्या? और के? अरे इस या तो न्यू लगा ले, महीने में दो बार जा है। महीने में दो बार जा, फिर घर कौन संभाले? मैं फिटवा ल्याऊँ, ताला लगा के चली जावां, हाँ, घर के। अच्छा। और? मैं तो न्यू सोची, मखा मैं 2-3 साल में आई हूँ, आड़े कोई पीछे था कोनी करणिया, तो मखा या भी ना गई होगी। ना, जांदी रहे। बस, अरे तू टेंशन ना ले, इब तू आ रही है ना, आराम तै रह। एक बात तो है भाई। के? जब तो कूणा में कूड़ा चढ़ रहा था रे। धणी बेर लाओ हो ताला, अर कदे शहर में लाओ हो ताला, अर कदे सासरे। अरे फिर मन्ने के मरने का बाठा मार रख्या रे। मैं के तेरे किमे लागती ना, तू सा छमक छमक करदा, मेरा गाम लांघ के तू सासरे चल्या जा महीना में दो बै। अरे कदे तेरा 3 साल में नू जी ना करे, भाण कान भी मैं बाइक ना मोड़ ली। अरे वा, और मैं फिर थोड़ा सा ध्यान कोन रहा। और मैं, हाँ, काम हो गया था भाण कान टेम पे तो। गाम में के लिकड़्या ना मैं, तो ध्यान नहीं कोन रहा बात बात में। रहण दे छोरा, तम तो वो करो हो भाण ते प्यारी साली, हैं? सासरा तो लाग्या प्यारा, अर भाण का सासरा तम जाण जोगे नहीं हो। बाहर ने दो दो तीन तीन रक्षाबंधन जा लिए भाई पाछे ते। अरे मैं कह कती है कोने मेरा जमाई आड़े। तेरा तो करड़ा काम हो गया बेबे। क्या तेरा करड़ा काम क्या तो तू तो उलाने देण में माहिर से। उलाने ना देते भाई, मैं करूँ हक की बात। ठीक है, इब चाहे तू पांच आदमी इकट्ठे कर ले, तेरा मैं कमी काढूंगी। भाई तू दूसरे दिन सासरे चला जा, छोरी के क्यों नहीं जाता? छोरी तो चलो भाई आपकी सासू की तो ना आ पाई, तेरे तो पैर कोन बंध रहे थे। मेरा जी सुख हो जा रहा, हाँ, देख भाई मेरी इतनी सोचा है, भाई आया है। अरे टेम कोनी मिलता बेबे, इब से किम्मी का तू। भाई दिखे से वो तो, बहू का गाम जाण खातर टेम से तेरे धोरे। अरे इसी भाई तेरी बन्नो लागी मने, हैं? मैं तो सराऊं थी, अक सारा दिन मैं खा एक पैर पै हांडे है। अक या अपना पीहर तो महीने में दो बार गई, इरा ननद को दिखी ने, अक उसने भी पीहर चाहिए है। थोड़ा आराम तै बोल, जा सुन गी ना उसने। के तो भाई तेरी लुगाई सुन गी तो? देख खरी बात मुंह पे कहने वाली हूँ मैं तो। चाहे उसमें तेरी लुगाई ना भुंडी लागो और चाहे लागो तन्ने। तो बेबे किमे कहनी हो ना तो प्लाट में चाल पड़ी, उड़े कह ली किमे कहनी हो तन्ने। तेरे वर्गी चोर सूं मैं, मैं तेरी बन्नो तो डरूं सूं, हैं? अक चुगली जाके मैं प्लाटा की कूणा में करूंगी। क्यों भाई सुधरना चाहिए इसने, या और ये पे कती दूध पिंदी बालक से, इसके इतनी समझ कोनी कि ननद धोरे जाना चाहिए कि ना जाना चाहिए। अरे आराम तै बोल ले। आ जाएगी, क्यों मरवाओ सो तू? के बात, रोज कुटे सके, इतना डरने लग गया। ए भगवान रे, छोरी ने कौन समझावे? कौन समझ ना भाई, घर में बहू तो हम भी किसे की हाँ। म्हारे तो माणस कति छाती पे खड़े होगा बोलने से, कति नहीं डरते। चा पीओगी के? ए, जल जा रहा खतरा तो बाबू का खून, प्याओगा तू चा। ए ससुरा। मैं बना के लाऊंगा, बढ़िया। हाँ, तू ही बनाओगा। तेरी इतनी हिम्मत थोड़ी तू बन्नो ने कह दी। ए भगवान। पोचा भी तू ही मारता होगा, जब ये ईंट आंगन की हिल रही है ना तन्ने, क्योंकि आदमी का लखण थोड़ी हो, सूर थोड़ी हो हाथा में। लुगाई का करोड़ा काम में कौन दिखता इस ढूंढ में। मन्ने के बेरा तू ही चुन्नी ओढ़ ओढ़ की हांडा सांगण में कर। झाड़ू ली। करड़े काम हो। निर्भय है। तेरे तो बड्डा सूर देख, छोटा बना दिया तन तो। अरे मैं तो लखण कती है कोनी, तुरंत तो 9 साल का बालक के लखण कोन्या। हैं? कुकर डर रहा है, देख कुकर डर रहा है। किमे खोट मारे इसके बहू का आगे। इतना डर रहा। बना ले। जा, बना ले। चाय बनाने का रह गया भाई। बहू तेरी बैठ के बात बनाओगी, तू घर का काम कर, चाय बना। मैं भी नो सोचूं, मखा देख घर ना तो खोरे ना तीन खंडे हांड है री, अपनी ठणी हांड हांडेगी। काम तो टिंगर करदा हांडा से। ए राम, ये दिन देखने थे माँ, चोखा टाइम तै चली गई ना, ये लक्षण देख के मर जाती तू ये भी। आह, कड़े बड़गी रे? यार, ही झाड़ू काढू सूं। इसमें झाड़ू काढे है तू? और के, 1 घंटा लग गया। या देखो झाड़ू कोड़क सी हो रही है। रोज कह ली हूँ, ले दो, ले दो, ले दो, कह ना सुनो थे। तो ले देंगे फिर, गरम क्या तो रही है? झाड़ू की तो बात से यार। हाँ, मैं थारे तै नू कहूँ थी, वो थारी भाण कोनी आ रही के? कई साल में तो नू आई से, और घर ना कोन टिकती वा। घर ना कोन टिकती? हाँ। यार, चाचे ताऊआं के तो जावेगी, कई दिन में आई है तो भाई जाना चाहिए छोरी ने, अगर नहीं जाएगी ना तो नू कहेंगे, इसा ए यो हो गया, इसी भाण होगी। जाना चाहिए, नू देखना चाहिए कित जाना है, कित नहीं, और भी घर बतेरे हैं। ये तो अपनी लड़ाई हो रही है ना, ताई बाला का, तो उठे गई उन, उनकी छोरी आवा कदे अपने। अरे, उनकी छोरियां ने फूकन है, ठीक से, मेरी भाण में ये संस्कार कोन्या, ठीक से, वे तो हर चौथे दिन आई बैठी रहे हैं, बता आगे की करेंगी। तो थारी हड़काई हो इसमें, मेरा तो के जा से, मेरी सासू बैठी है, जवा समझा देगी। तने कही थी ना जा। मन खूब समझाई है, अब मन्नू भी कही है, सैलू जावा मन्ने, देख थारा भाई ने बेरा लगा ना छो मा होगा। थोड़ा ताई बाला के जाके तो उसने गलती करती है। तो फिर उनकी कदे देखो, ना उनकी बेटी आंदी, ना उनकी कदे बहू आंदी अपना घर ने। अरे और तो और, वा तो जड़े बैठेगी ना, उठे कहेगी या बात। और चुगली देख ले बोल्या, अगर मैं गलत होंदी ना, तो उनकी छोरी क्या ना होती मेरे। ये बात की समझ में? या कहोगी, या बात तो सही उसकी भाई, ताई बाला की घणी खतरनाक लुगाई है। मैंने तो बताऊं, सैलू ने इतनी समझाई, कसूती तरिया, लेकिन एक वा मेरे ते कहन लगी, बल्कि उल्टी, "इब यो पड़या है, तन झाड़ू नहीं काटी है, तू बखत ते उठा कर।" चलो, करके देखूंगा बात। कर लियो तुम बात, मैं पानी ले दूं थारे खातर? ले दे पानी तो भाई, रिश्तेदार पे आऊंगे हमने, बेइज्जती वाला। सिर में दर्द रोज है। ठीक से, तू तेरे सिर में दर्द क्यों करे है? आग लगे कोनी होता तो। तो तुम खुद थोड़ा दिमाग लगाओ, देखो, या ना थोड़ा सोचण की बात होवे है, मैं न्यू कोनी कहती थम दोनों सोचो, या मेरी भाण इस मार का है, मेरी भाण इस मार का है। अरे मैंने सोच ली, या बात तो मैं फील कर गया कि यार बेइज्जती हो है, ताई वाला हवा, बड़ी डेंजर लुगाई है। 10 जगह तो न्यू कहेगी, देख ले, सरता कोन्या, इस मार आवे हमारे घर में। उनकी छोरी आ गई। हाँ, फिर? करड़े काम हो गए। थम ए समझाइयो तो, मैं कहूंगी ना, तो मेरे सिर पर चढ़ जाएगी। ठीक से समझा दूंगा, ये मैं परेशान हो रहा हूँ गर्मी में, पानी पुनी प्या दे किमे। हाँ, मैं ले आऊँ पानी। बना ले बे। जाऊँ सूं तो, सिर पे चढ़ जा आंदे। सिर पे चढ़ जा है। ऐसा जिसके घर में लुगाई नहीं ना, वो भी भाई चैन ते सोंदा होगा। हाय सालू, ठीक सै? मैं तो ठीक सूं। अरे छोरा, ना राम रमी ना श्याम समी, के बात भाई? राम राम आले काम कर रहा है? कै दिन हो गए तन्नै आई नै, ना तो तू सवेर आई, ना सांझ नै आई। रहण द्यो, चार घर सो कुणबा में, हैं? चारू बिगाड़ी राखै, एक एक टींगरे हो तमी। बिगाड़ण आली म्हारी आपस में, हम खुंड बजावां छां, किम्मे करां, कट मरां, तो छोरियां का काम थोड़ी हो है। अरे, दिक्कत तो आड़ै आ री, फिर थारी बहू है ना, छोरियां ने पीसे है, अक फलाणा के ना जाणा, धकड़ा के ना जाणा, छोरियां की तो मर है भाई बीच में। उनने चाहे किम्मे कहण दे, तेरा काम था आण का। अरे, कल गली मिली थी चाची, बोल पड़ी थी मैं उड़ै ई, घरां में का देखूंगी फिर कुआ, और लुकमा छुपमा आणा पड़ेगा भाई, और फिर कलह होगी ढूंढ में। थोड़ा मोड़ा तो हक बणै है, इब आवे चाहे ना आवे। अरे आ जाएंगी, क्यों लाणे दे सै तू लुगाइयां की ढाले? मैं कदे तेरे सासरे कान चल्या जा, पक्का आऊं हूँ। रे भाई, या बात तो तेरी सौ आने ठीक सै। अरे भाई, तमने आणा भी चाहिए। अरे तम नहीं आओगे मेरे सासरे, तो कौन आओगा भाई? सीधी बात है बेबे, आओगी तो मैं भी तेरे आऊंगा, नहीं तो कोनी आऊंगा आज पाछा। अच्छा रे, रुस्या नहीं करया करें, आ जाएंगे सांझ ने। ठीक सै। कड़ै जा री बे? मैं तो ये मंदिर में जाके आऊं था। अल्लाह भाई, भला काम सै, जाया कर, बैठा कर सत्संग में। ठीक सै। आओ, ओली खोपड़ी हो रही, मैं भी नहीं आऊंगा। आजकल के ये बालक है, रुस्से बहुत सै। ले भाई, साइड में कर लिया। पानी पी लिया कि ना पी लिया इसने? पी लेते हैं। दुखी है भाई। रुक जा, तेरे खातर भी ले आऊं। देखो, याद ना रही पनीर काटनी। हरी मिर्च भी लाल हो गई, टमाटर भी गल गए इसमें तो। फोन किसका आ गया? हेलो, राम राम जी। राम राम जी, राम राम। वो सालू ते बात करवाओ रे। बात तो के करनी थी, बात 5 दिन हो गए, 2 दिन खातर तो भेजी थी। ना जी ना, देखो, 2 दिन की कही थी उसने, 2 दिन खातर मैंने भेज दी थी। इब आड़े भी तो काम सै कितना। हाँ, हाँ। ना जी, कह दी उसने तैयारी कर ले अपनी, घणे दिन कोनी खटावे, मैं दुखी हो रहा हूँ। ठीक है जी। हाँ, ठीक है जी, ठीक है। क्या कर लाग रही भाभी? ये तख्ता धरया है। अच्छा। हाँ, ईंट बिछवा दे आड़े करे तो डंडरी। और के, कितनी आंधी चल रहा है। अरे, यो पेड़ हो गया, यो भी कटवाऊंगी। ये बाहर पड़ी ईंट के काम आवे, लोगन ठा ठा ले जाएंगे। सही कहो। आड़े लगवा दे इनने। करूंगी बात थारे भाई ते भी। हाँ। मैं न्यू कहूँ, चलो। हाँ। चलो, थारी तैयारी करवा दूँ एक बार बाजार में, लत्ता कपड़ा ले आइयो। क्या थी बे, क्या जरूरी भाभी? क्यों, तुम जाओ कोनी के? एक दो दिन में जांदे होगे तो। ओए भाभी, तन्ने खूब करी, 2 दिन मन्ने आई ने कोनी होए हैं, जान की तैयारी करण लाग, के बात भारी होगी? किसी बात करो थम, लत्ता कपड़ा तो लेना है थमने। फिर वो तो जाएंगे जब आओगा लत्ता कपड़ा तो, लत्ता कपड़ा ले दिया, मतलब तैयारी कर दी जान की। तो तैयारी तो करनी ही पड़ेगी बे। बहुत बढ़िया, 4 साल में जाके, 3 साल में जाके तो आई सूं। अर इब बोला 2 दिन होए कोनी, बोला जांदी रह, क्यों? मेरा घर बार कोनी है, आड़े किमे, आड़े की लागदी कोनी मैं किमे, मेरा हक कोनी है इस घर में किमे। किसी बात करे सालू, क्यों उल्टी बात करण लागे था? सही करूँ हूँ। थारा हक कोनी मैं। कह तो दी बोला जा अपने घरां। तो नुवेत कही है, जाना तो है थमने काल है, लत्ता कपड़ा दुआ ल्याऊं। किसने कही मैं तड़के जाऊं? मैं को जाऊं तड़के, मैं तो रहण आई सूं, रहूंगी। तो मैं कोनी कहंदी, थारा बेटे का फोन आया था। रहन दे, मत ना सूधी बने, अपनी बात किसी और पे कह रहे। वो फोन करेगा तो मेरे धोरे करेगा, तेरे धोरे थोड़ी करेगा। फिर मेरे ला फोन पै आगै के हो गया? मैं झूठ बोलूं हूँ? तू झूठ भी बोले है, तेरे मन में भी पाप सै। ठीक है, तू मार रही सबके पे कुंडली, बोला जांदी रह, क्यों जांदी रहूं भाई, कोन जावे तो मेरा घर है। देख ना, सिर पर ना चढ़ो। इतना तो आड़े मेरा हक सै, जी करे उतने रह सकूं। है क्यों कहती है छोरी ने घर तै ताड़न नै हो रही तू? मैं क्यों ताड़ूंगी? और उल्टी बात तो करो मन्ने, ठीक सै? सही बात करूं, तू हो रही है बेगैरत लुगाई। के बात होगी? के हाका की बात चल रही है सालू? के हो गया? थारी भाण नै हक चाहिए। दे दो हक ही नहीं। सही कहूं, मेरा हक कोना, बोला जा अपने घरां, को जाना मैं तो। सुन गी बात इसकी। मिनट सालू, हक चाहिए तने? भाई, बात नू ना सै। बात नू ए सै, तने 5 दिन हो गए आई नै, और तने 20 बार हक की बात कर ली। के बात है? हक ते सार लेगी के? बात क्या होती भाई, साची कहूं सूं, तू नू बता, छोरी है घर में जाम रही, के हो गया? वा ब्याह दी तो घर में तो उसका हक बना, वा आ सके है, वा रह सके है, जी करे उतने दिन। रह सके है आराम तै, लेकिन थम आए हो ना, उस दिन तै लाग रही हो मेरे पीछे। ने ताई बालर के बैठे सै, सिखा दी, हक ले, हक ले, इसने साले ने बर्बाद कर दे। ओ, हाँ। ओ, लुगाई का गुलाम है। हाँ, लुगाई का गुलाम है। मेरे किसी ने किमे ना सिखाया, हाँ। ठीक सै, सीख में तो तू आ रहा है। किसकी सीख में आ गया मैं? तेरी लुगाई नू कहे कि 2 दिन हो गए तन्ने आई ने, तू चली जा, और तू रे मेरे मिलावे है। नहीं, हक की बात के ऊपर गुस्सा आया है। कुछ कोना भाई, तन्ने गुस्सा तन्ने आवे है, जो तेरी लुगाई के खिलाफ बोले उस पे गुस्सा। और मन्ने ऐसा के कह दिया इनते? कुछ कही मन्ने इस ताई बात? आई छोरी ने ताड़न लाग रही और इस तो भुंडी के मैं क्यों ताड़ूं बेटे, का फोन आया जिद कही मन्ने तो। तै चुप रह, मन्ने बात कर दे आज। कर ले भाई, क्या बात करेगा? साची कुछ है मेरा हक बता। हक चाहिए तने, हक चाहिए तने। के हक देगा तू? आई छोरी का मान तो रख ना सकता। तेरे सुसरे खुडा हो ना दो चार, बंदा ये ले। अच्छा। इस घर में साला गिरवा दे दीवार। बस इतना है कि तेरा मेरा रिश्ता? उन्हें ताई बाला ने दे दे। ताई बाला। एक बात और सुन ले मेरी। खाई ना धापै, एक लुगाई ये काम कोनी आ, कुणबा भी काम आया करे। आ रे सै मेरे तो कुणबा, साला खा लिया मैं कुणबा ने। हाँ, ठीक है। अरे फिर देख ले, अपने भाई का कौन सोचती, उनका देखा है। कुणबा, कुणबा करन लाग रही। चाय पी सै उनके जा जाके। बहू के है, पूरी तर्रो है। तर्रो? तर्रो सै। सही बात कह दी ना, वो तर्रो दिख जाएगी। तेरे बरगी बाण हो जाना, जिंदो होए सै नू। ठीक है। के कर दिया रे मन्ने? हैं? अरे 4 साल में आवड़ी तेरी बाण तो तेरे घर में खटती कोन्या। इस तो फालतू और तू के करेगी? 4 साल का हिसाब भी ले ले, सारा ले जा। लेने लाग रही रे। और मेरी बात सुन ले, भात भी उनपे भरेंगे फिर, ताई बाला रे। भर लिए भाई, तन्ने भात, के चाहवे तू, मेरे तो चाहोगे वो बता दे, तू क्यों गिणान लग रहा है? मैं कोनी चाहता, तू चाहो सै हक लेना। समझ गई? 2 दिन आवड़ी मैं तो तेरे पे खटा हुई कोन, तू मेरे भात छुच्छा कर देगा के? हैं? कर देगा। और कौन करेगा? वे कर देंगे। हैं? तू तो चाहवे नू है। ताई बाला कर देगी। तू तो चाहवे नू है। बस रहन दे। ताकि वो धक्के मारे मेरे। धक्के मारे, उल्टी बात खुद कर लग रही है, मार तनु का धक्के मारे। कसूती लुगाई है भाई। लुगाई के? अरे 4 साल में आई। हंस बोल के बतला, भाई तो बातचीत करे, सुख दुख की बतला ना। तो मैं के कद ना बतलाई? एक बार भी, एक बार भी ना के बतलाऊं? तन्ने तो घटियापन दिखा दिया है, सॉरी। अरे मैंने क्या कर दिया? तेरा दिमाग खराब सै के, घटिया बोल अपनी बाण ने। दिमाग खराब भी मेरा है? क्यों कती उत्ती के बजा दिए तने? कती शर्म ना आंदी, किस तरह बात कर लाई थारे ते? मरवा दे मन्ने, कटवा दे। बड़े हो थम। बड़े, इससे छोटा काम करा तू बड़े आले। अरे माँ वर्गी हो भाभी, तो तू दुश्मन हो रही है। के दुश्मन हो रही सूं? दुश्मन तो तू सै, क्या खातर बैठी उनके जाके भाई? भाई, मैं तो बैठूंगी, मेरी तो चाची ताई सै। 4 साल तक मन्ने तो सब किम चाहिए सै। तन्ने चाहिए सै। मार दे मेरे। तेरी बहू के है, तेरी बहू तो मन्ने बड़ी देख के राजी कोन्या। मार ठा के। तू मैं तो बैठी है, थोड़ी बहुत देर बैठा है कि मेरी भाभी होए बैठ जाऊं। क्या उनने जा, जा, जा। चुगली करेगी ना तू, जिद बैठेगी। या तो सही। जी चुगली वाला मानस। हाँ। ठीक है। सा ढूंढा है। अरे किसे घर पड़वा दिए मन्ने चुगली ने। तो क्या तर गई उनके? गुन्नी तो कोनी मैं, और तेरे तो अच्छा वो चुगली वाला, ठीक तेरी बहू तो अच्छा, या तो गुन्नी भीतर भीतर जहर पीवे। गुन्नी से या है। अरे आएगी तेरी सेवा करने लग रही। सेवा क्या इसने? रहन दे भाई, चा भी पड़ोसिया का पी का हूँ। ए, ले, कर दी बदनाम, बदनाम कर दी मैं। आपके मुंह मुंह बोल हाँ, देख लियो तो तुम। रोटी टाइम बना के देन लाग रही, चाह देन लाग रही और मन्ने खा लो। मैं मानस खानी ना सूं। तो फिर? मन्ने जरूरत ना सै मानस खाने की। चाह कौन देन दी, पानी कौन देन दी? तेरे वर्गी बुआसा हो ना, भाई पड़वाया करे, काम भाई करया करे। वो तो दिखने लाग रहा है, कौन पड़वाने लाग रहा है, कौन नहीं। कोनी यार, तो बाहर करवाओगी ये काम। चले जा फिर अपना घर, चले जानो चाहे के। और तेरे लत्ता कपड़न तू ही पहर लिए, तू ही सिंगर लिए, मैं तो ठीक सै, मन्ने तो ताड़े अगला। हम ताड़ा है ना, तो उनका चली जा, अबे तन विदा कर देंगे तावे। ये देख लो, भाई भावज, हैं? ननद ने देख के राजी कोनी, भाई और बका दिया। ये तो मेरा माँ जाया है, इसने तो कम तै कम ऊपर ना करे। माँ जाए की तो तने रख दी होगी, खूब गुल खिलाए बेबे तने। और बेइज्जती बाकी रह रही के? एक काम करो, इसका बैग बांध दो, इन बाहर ना काढो। करवा ली बेइज्जती। इब एक काम करो, इसका बैग पकड़ा दो, इन्हें चलती बनो उरते। लिया बैग। अच्छा। बैग ले। अरे भाई। और यहाँ भाई। सोच ले रे कि मैं तेरी माँ जाई बाणू रहो। मैंने सोच लिया, मैं तेरा हाथ जोड़ू सूं। 4 साल में आई थी ना, ये कदे ना आई है। खूब फर्ज निभाया भाई बड्डा भाई का तन्ने तो रे। फर्ज तन्ने भी भाण आला निभा दिया। कसर ना छोड़ी रे, किमे गलत ना करया था। अरे कसर तन्ने भी कोनी छोड़ी मेरी बेइज्जती करवाण में। रे छोरी चाची ताऊआं के जाया ए करे, ठीक सै। तेरे बरगी भाण ना किसे ने भी नहीं मिले। अब तन्ने कड़े की बात कड़े जोड़ दी, तन्ने शर्म ना आई के? मन्ने जोड़ दी। और किसने जोड़ी है? मन्ने जोड़ दी। तन्ने जोड़ी है भाई। मन्ने जोड़ दी। खारी लागण लागी भाण बहुआं के। मेरी बात सुन सालू, एक बार तै गेट आउट हो ले। लिया ना। कदे सोची ना थी, मेरे बाप का आंगण तै मेरे नू धक्के लागेंगे। पकड़ इस बैग ने। चल, आगे। चल। अरे सुन तो भाई, मेरी बात तो सुन ले। सुन ले, अरे बात सुन ले सालू, चुपचाप चली जा। गाम ने तमाशा ना दिखावे। गलत करया भाई। अरे मेरी माँ के मरी, तन्ने तो मेरा पीहर मार दिया। पीहर मार दिया, ये लखण भी तन्ने करे हैं। मन्ने इसा तो कोई पाप ना करा था। पाप कोनी करया? गलती हो गई, तेरी बहू के स्यामी बोल गई। टाल कर दूंगी भाई, जो कर रखेगी रह लूंगी, पर नू धक्के तो ना मारे तू मेरे। देख लो, ड्रामे करे सै, गांव में तमाशा दिखाण लाग रही सै। क्यों पड़ोसियां ने तमाशा बणाओ हमारा? अर तै गेट आउट हो ले, चली जा चुपचाप। अर मेरी बात सुन सालू, आड़े कद्दे पां ना टेकती इस गाम में। नू सोच ली तेरे खातर आड़े के रुख पराए हो गए, समझ गई? चली जा आड़े तै। आड़े खराब हो जाएगी, चली जागी। भाई। बंद कर दरवाजा। गेट आउट हो जा। हे भगवान, इतने साल बाद अपने पीहर आई थी। अरे गाम के रुख देख के फूली ना समाई थी मैं तो। अरे मेरे माँ बाप के मरे, आज देखो मेरे घर तै मेरे धक्के मार दिए। ये किसे भाई भावज होए रे, मन्ने इसा भी के कर दिया था? कदे इस घर की नखरीली बेटी होया करदी। अरे कह्या करदी नू चाल्या करदे सारे। आज मेरी छोटी सी गलती पर घर तै काढ दी। सही हो गया, मौसम भी ठीक सै आज। सालू, गेर के दिया बैग, फोन कर दे, मैं आ जाऊं अड्डे पे। के अड्डा पे आ जाओ। के बात? घर लेणी भारी हो गया मन्ने तो आज। आसंग कोनी? आसंग के, इसा जी करा था रास्ता में खो कर दूं अपना। रास्ता में खो कर दूं? देख, पहले मन्ने बात बता, के हुई है? हैं? किमे ना बचा। किमे हो भी गया होगा। मैं तो चाह तै गई थी, चाह भर के, अक भाई ते मिलूंगी, भाभी ते मिलूंगी, अपने पीहर जाऊं, चाचे ताऊआं मिलूंगी। एक बात बता, सारे ठीक ठाक तो सैं? वे तो सारे ठीक सैं, पर मैं आज के पाछे उस घर में पैर नहीं टेकूंगी। आज के बाद पैर नहीं टेकूंगी? अरे, ऐसा क्यों होया? और कुछ बचा ए कोनी। जब एक भाई अपनी बाहण के धक्के मार दे, हैं? भाभी नू कह दे, अक तू तो दुश्मन सै, अपना हक लेण खातर आवे इस घर में। के बच्या? मैं हाथ जोड़ती रही, मैं कहा, भाई नू ना करे रे, रे तेरी माँ की जाई हूँ रे मैं, किमे तो सोच ले। पर वो बहू की बातां में इसा मगरूर हो रहा था, पलट के भी ना देख्या, बाहण क्यूकर गई है रे, वा रोवे है। धक्के मारे हैं तेरे राकेश ने? कोई हद ना छोड़ी उस छोरे ने। अरे मेरा भाई तो उसमें दिखे ही कोन था, उसका तो रूप ही अलग हो रहा था। तो चाले कर दिए भाई, जो यो ही जुल्म करया है तो। मेरे माँ बाप के मर गए, मेरा तो सारा पीहर खत्म हो गया। बिना माँ बाप का छोरी का पीहर ना होता, आज मेरा पाट्या मन्ने। देख, मैं नाट्या था तेरे तै, नाट्या था। ना जावा वो पहलड़ी बात कोनी, इब ना है तो तेरा बाबू, ना है तेरी माँ, लेकिन तू एक नहीं मानी। अरे मैं अपना आपन क्यूकर समझाऊं? अरे 20-22 साल जिंदगी के जिस आंगन में खेलूं, के उसकी याद ना आवे मन्ने? अरे बावली, वो टेम गया इब, वो टेम तो बहुत पीछे जा लिया। ये काम जिब्बे अच्छे लाग्या करे, माँ बापू हो कह्या करे ने, बोले पीहर तो जिब्बे अच्छा लाग्या करे, जिब माँ बैठी हो, बाबू बैठे हो, माँ अर बाबू जा ले ने, तो कह्या करे न, भाभी अर भाई कोई किसे को नहीं हुंदा। अपने बेरा और राजी होकर बतावे कि वो महीने में दो दो बार अपने सासरे चला जा, और उसने अपनी बाहण याद ना आती। अरे आड़े 4 साल में भी ना आया वो। देख, कदी जड़ की जड़ में चल जांदा। इतनी दुश्मन कद होगी मैं उसके? ऐसा के होया जो उनने धक्के मारे, किमे बात भी हुई होगी? होना के था, मैं तो बात बात में अपना भाई पै हक दिखाऊं थी। अक मेरे भाई पे मेरा हक है, मेरे पीहर पे हक है। अर वो न्यू सोचा था मैं जमीन पे हक दिखाऊं हूँ, उसने लाग्या कि मैं जमीन पे अपना हक लेण आऊं उड़ै। तो के बात होगी, तन्नै की तो बात करी थी, इसा तो भाण बेटी का होया ए करै, तन्नै उस घर में जन्म ले राख्या है। आज मैं उस घर का नाम की कुछ कोन्या रही, कह दी मेरे ती उनने। अर मैं भी मन मारा अक दोबारा उस घर में ना जाणा। आज के पाछे ना पीहर है, ना भाई, ना भाभी, कुछ ना है मेरा। अरे रुक तो, अरे सुन।